लावा बांध दी चोटी ता। बांध दे अच्छा से बांध दे। अच्छा एगो बात कही पूछी तार मम्मी पापा कहिया ले आइल हो तोरा के ले जाए खतरा? ले जाइयन पापा विदेश से आइयन हो तो हमरा ते ले जाइयन। अरे सारा गांव के लोग कहला कि तार भगिनी जौन गिरे ओकर माई बाप के घर में ना जुड़ेला का तो बड़ा खराब लागेला। ना नो आइयन ले जाइयन उनते तो बात पे ध्यान मत दी ना उ रहियन अपना धरे हम अपना धरे। अरे बात के ध्यान नहीं देवे के कहो। आराम आराम से तोरी दूठा था एक तो बांधा तनी ऊपर से आराम से कुछ करता नहीं। अच्छा ठीक बा बांधी खिसियाई मत बांधी हमारे स्टूल से लेट होता है स्टूल जाए के बाद सब हमारे दोस्त लोग पहुंच गए हम रोज लेट। अरे बाप आज लिंक कर मुड़ी बांधे के लूर ना भेल होते चक्का हो। आओ ए भौजी हां देखो बैठ दीदी आई गया नाश्ता पहन लावा ला गुड़ में छु। अरे बैठ हां हम ठीक बानी रोगा कैसे बानी हम बहुत अच्छा है। बैठी अरे भाभी आ गइलू घर आए तनी खुश रह। नाश्ता पहन लावा जो नाश्ता पानी कैसे बाड़ू ठीक बाड़ू? हां ठीक बानी। तो फोन ओना ना कोई नहीं हां ता मामी हमरा तो बताइले रही नो कि मामी मौसी आवतरी कौन पर हमरा के पता नहीं कि मौसी आवतरी ना हमरा तो बताइले रही आई मौसी बैठी लावा। अच्छा तनी जाई तनी मार्केट से जोन सामान कहले नहीं तनी ले ले आई जा तनी हम नाश्ता दे देबे। आओ तनी और भाभी ठीक बाड़ू न? अरे हां ठीक है बानी अपन सुनावा। हां हम ठीक बानी। का हो तो कहलू ना चलैलू सही भैया ना बतौला हन। बाप रे भैया हमारे घर में कौन मोल बाटे कि भैया बताइहन हमरा से कम बहिना बतिया। अच्छा बबुआ कहाँ बाड़े सुनो से दिखाई देत गइल है सन कहीं पढ़े लिखे। अच्छा का तार मर्दू छोड़ देले बरन का ई का कहतनी नहीं के पता विदेश गइल बानी अब भैया ने जिद कइल रहलन कि अब अपनी घूम के चल जो सहित परमिलवा के बियाह बानी तो चाचा फोन कर दिन कल रहन भैया के लगे तू भैया कइल। अच्छा परमिला के घरे बियाह बटे तो जन ये चल जाला ए जन ये का खाए ला नहीं है का काहे वैसे बोलत तारू? अरे ना जी मजाक करतनी। अच्छा तो भूख त लागिए गइल होई ना खा के आइल बानी आ का थी अभी तक ले तारा एको गो बाल बच्चा ना भइलटे? अब रउआ भौ जाई तो रउआ पता नहीं है कि बाल बच्चा भइल कि ना भइल। अब कौन तू हमरा से बतियावे लू कि हम जानी कि तारा बाल बच्चा बा कि ना कोई ना फोन से बात करे के ना कुछ तो हम का जानी। तो रउआ तो कब लेकिन आतना दिन हो गए कम से कम एको दुगो बालो बच्चा होके के चाहिए। अच्छा तो भगवान के देन हो आज ना तो काल होइए जाई। मामी हम पानी ला दे। अरे ये का जरूरत रहला तो धो दी अपना मौसी के गोर आइल बड़ी चल के तो गोर दुखा गइल होई पूरा। ठीक बा हम धो देते हैं अपन। ठीक बा भूख तो लगी गेल हम जाता नहीं कुछ खाए के व्यवस्था कर देबे। हां धो अपना मौसी के गोर। तो ई काहे करती रे रउआ ससुराल से आइल बानी नहीं हर यही से पैर धो पागल हो। देखा भगिनी और भांजाई ई सब ना ब्राह्मण के रूप होला सन उ पैर छुए से तो पाप पड़ी हम गरीब हो जाए। तू का चाहत हम गरीब हो जाई? ना हम ई नहीं चाहत। हम ई सब ना मानी ना रउआ हम पैर धो देते हम अपने से धो लेतनी ठीक बा खुश। हां आई हमार बैग अच्छा से रख दे एमे हमर निमन मोबाइल फूट जाई। हां ठीक बा ठीक। हां पकड़ दे रहा था नहीं अभी ले तोर जीत ना गेल का रे आ तोर माई कैसन बिया? वो ठीक बारी जे हे पर बैठ के बोली। हां धो तोर मम्मी ना बोली। हां ना का बोलिया काहे तोर मम्मी इतना खिसियाई बड़े फायर खाने एकदम बमकल बाड़ी पता ना हैं उ तहिया उठ निमन रहेली हमेशा खिसियाते रहेली। आ दीदी फोन करेले? हां दीदी तो रोज फोन करेली रोज रात में बतियावे। मोबाइल खराब होल बई से दीदी से बात नहीं कर। जी ठीक बानी? हां वो ठीक बानी। अच्छा बाबू कैसन बा? वो ठीक बा सब ठीक बा पढ़े जाला। चला ठीक बाटे आज हम माई तोरा थी फोन बनवा के लिए बनी तो आज तोरा माई से बतियाए। हां बतिया लिया। अच्छा भाभी काहे ऐसे तोर मामी खिसियाई रहले भाभी काहे खिसियाई रहली हमेशा? हमरा तो नहीं पता अब हमरो तो तोहरी टीटू हो जाता है रह तो चल जा तो हम तो चले जाते हमार का गलती बा हमार पापा नु विदेश रहेलन तो ते पहुंचाई अब हमरा के विदेश आ मामा तो हतरंती ना तू होइजे रह जाता हर हो जाता तांबा यही समझ बा ना का करबे जानते बाड़ जाए दे बुरा मत मानिए तू तो बच्चा बड़ी कोनो बात ना बोले दा बाबू झगड़ा न करलो तरह से ना ना जाए तो बच्चा बड़े सन कुछ बोलिहन सो तो लड़ियो मत ठीक नु ना तो भाभी खिसिया जन हकर के नीचे रख द हरुती रख देता। ई चलबे पर मिलवा के घरे हित आ गइल बा लोग। हां सब तो याद आइल बा। हां चल ना ओकर फुफा के बेटी आइल हुई तो मिलल जाई। हां चल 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 आवल जाई तब खाइल जाई। हां तो भाभी से कह के आई ना तो फिर लगियन चिल्लाए। हां तो जरूर कह के हम चल चल चल।
मौसी का फोन आवता आवत नहीं देते का हो? ले मौसी तो फोन आई बा बतिया ले अरे दीदी जी। तो हम आवत नहीं से उठाते हाँ जा। हेलो। हाँ प्रणाम दीदी, कैसे बनी? हाँ पहुँच गई नहीं भइल 2 घंटा। अरे ना जानता नहीं ओइनी है तो अइला के बाद ना फोनो चार्ज में हम लगा देनी ना चार्ज रहला तो हम हमार बहन बेटिया चल गनी से परमिलवा के घरे ओकर बियाह बनू तो चल गनी है मतलब एथी करे घूमे। अरे ना दीदी कैसन कहता नहीं भगवान हमें कितना अच्छा भौजाई दहलन। दुनिया कहेला सौतेला है ओकर बात अलग बाटे कि सौतेला ननदी है सौतेला भौजाई पर बहुत मानेली। हाँ ओइनी तो भाभी रो बारे में पूछत रहनी है कि तार दियादिन कैसन बाड़ी। रउस तो कहनी कि चली कबो हमरा घरे घूम के आई राउरी मायका ना हो तो वो अइबे ना करेनी। अरे ना ओइनी है तो भाभी हमर गोड़ ओड़ धोली है लिया के खाना वाना देली है। पहले खिसिया के रहत रहली है लेकिन अब ठीक बाटे। मम्मी जी कहाँ बनी? अरे यही के बात छोड़ी हम आएम तो रउआ से सब बताएम ठीक बा। अच्छा खेत पे गइल बनी? चली ठीक बाटे मम्मी जी से और छोटकी दीदी से कह देम कि हम आ गइल बनी निमन से बानी आ हम राती के फोन करेम ठीक बा। चली ठीक बा दीदी गोड़ लागे तनी। भगवान किस्मत ऐसन कैलन बचपन में महतारी छीन ललन। दियादी लोग से भी झूठ बोले में बहुत खराब लागेला लेकिन अपना घर के बात कह के आज जौन हमार इज्जत करेला लोग हमरा के प्यार करेला लोग सम्मान करेला लोग कहीं ये चीज़ में हमरा के मत भूल जाओ लोग कि एकर कौन इज्जत बा। का जाने हम भाभी के का कइले बानी कि ऐसे हमरा संगे रहेली। दुनिया इनका मन में जहर भर देले बा सौतेला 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 और आपन का होला। प्यार से तो दूसर लोग आपन बन जाला और नफरत जहाँ रही तहाँ आपन लोग पराया बन जाई। बाबू तुम पैसा क्यों लियो दो हम खरीदवा देम तहराते दो पैसा ना तो तू लेता है ना तो तू छीन ली चलो तो खरीदवा दे तो नहीं दुकान पर दो दो पैसा देबो तब ना खरीदेब हां दो रुदा हम आउटन से चला चलो हाय ई का करत रु हमरा लइको के पैसा छीन तरु हम छीना चाह पानी ई लइता जान दे तो छीन ली तो लइका दान के छीन ली लइका के रुपया दनिया लेके चले रो अथी करे खतरा तहां तो बाप देबे ना करियो। अरे ना भाभी बड़ा हमरे बाप के जमीनी पे रवा ठाटनी हई कितना ही फुट फुट तार बाप देवलन कमा के जनिया। हां एक तो रख ले बन वही पर ढेरती कर बनी। अरे भाभी हम देखनी यही बाबू जात रहो दुकान की तो ई रोक के कहत अरे बाक तू का जानता रहो जब ले तब हमरा लगे पैसा लेके छीन लेबे ले देखला ऐसे करबू तो अभी झोटवा पकड़ के निकाल दम चल जेबो अपना बाप के भाभी ढेर नटंकी ना करे हमरा लगे छुओ तो मत होइयो। हां क्या कहते तू छीना तो आके छुओ तो मत होइयो हमरा लगे का हो रे देखत नहीं खा तो दुआरी पर कहां निकल बा रे चल चल देखी तो एगो रुपया देला ये लइका का भाई छीना तरिया त चकावली के बुद्धि नहीं के हमरा से बोला त नहीं बार-बार हमेशा त नहीं त घर से भगा दे बार झूठ लगाओ त नहीं है रवा झूठ बोलते रे ठीक दिन जाते नहीं घर। अरे बाप रे हम का कहने जी खाली एगो भगनी भी तोरा प्यार से नहीं रखे के जाए तो लइका झगड़ा करत रहो सही। अच्छा पूछी तो अपना बहन से हम का कहनी हम इहे न पूछने के लइका काहे ला पैसा छीना तनी तू छीन के खा जाई। अरे खा न जती लइका रोवे लागत रहा कि ना ना हम छीनत ना रे बच्चा जान देते और छीन ली तो हमें जा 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 घर में जा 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 घर में जा ठीक तू है ना रुका तुझे रे तोरा कहिए लूट रे हम का कहले बनी जी एगो भगनी भी घर में तू कैसे कइले रहतली से शिकायत करबै बे तो हम का कहनी खाली जब देखत रहो हमरे पर फिर रहनी मन का चाहता रे कि मने हमरा पता ना लगे एको चीज कुछ भी ना तो हम का कहनी रोवा का बताई ओकरा के भगा दी हटा दे घर से निकाल दी हैं एगो बहन कैसे कैसे कर ओकर 2-3 गो लइका बड़सन एगो रखले बनी कि तने अनमाना रही एकरा के खिलाई और बजाई तो वो करो तो हो तोरा बर्दाश्त नहीं के हो माने ओकरा के बोलावत है तो ओकरो के तोरा बर्दाश्त ना होत रहे कि ना मत बोलाई हई करी हौ करी। देखी जब इतना जानते बनी नु तो हमारा से ई सब ना होई ठीक ना करे के बात रवा करी लेकिन हम ना करब। आ तोर बहनी या तोर बापा मैया वाला तो तोरा सब हो जाला। हां बापा हैं हमरा आचार दादा माई के आचार दादा बाबू के हई दादा त सारी हम माई बाबू नहीं देले का रवा के देले बा कि ना ओबरा एक एक पैसा जोर जोर के देले बाटे। अरे तो वैसे ही न हमर बहनी बिया रे हमरा से ना होई कह देनी रवा करे बा और भगिनी हई और बहिन हई रवा करी हमरा से ना होई आ ढेर अत करब तम चलनी नहीं हो ते धमकी दे के रहबे तो धमकी का दी तेना सुधरबे ना अच्छा सुना रहबे घर में हमरा से ना होई
दूगो परिवार होता, दूगो हित नाता होता तो तोरा नाक चढ़ जाता थे। आए कोई इतना बरियार पीटे देब नो। हाँ तो रोते इतने जानते बनी बहनिया सन करे से तो ना लो कि मेरा कोई तो लोग भाग घर भाग, बस मत भाग जल्दी। तो बहस होते बाटे जाई बना के खियावत रहा। चादिले बहिन एलिबे तो टंकी न धले बाड़ी। तना बाप भाई के खियावे खातिर करे खातिर इनका अभी समय हो जाला। अरे बेटी का मार भइल बड़ी चना दे। लिया पानी जल्दी से। एक तरह मैं क्या सुना